सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। विश्वेश्वरैया भवन में अगला हफ्ता से पूरा तरह से काम शुरू हो जाए। विश्वेश्वरैया भवन में लगल हल कुछ दिन पहले आग। ज्ञान वापी प्रकरण में कोर्ट कहलक शिवलिंग क्षेत्र के सुरक्षित रखल जाए त दोसरा दने नवाज पर भी रोक न लगावल जाए। ई दशक के अंत तक 6G सेवा शुरू हो जाए, ई बात कहलन हे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। हर पंचायत में खोलल जात पैथोलॉजी जांच केंद्र, उहाँ निःशुल्क जांच होयत कि खुलला के बाद ताला ढुलत, ई कल के बात हे। एलआईसी शेयर निवेशक सभे के पहिला दिन लगल झटका, 949 रुपया के शेयर 872 रुपया सूचीबद्ध होयल। बिजली के दर फिन से बिहार में बढ़ सके है। हार्दिक पटेल देलन कांग्रेस से इस्तीफा। राज्यसभा और एमएलसी प्रत्याशी लेल आरजेडी लालू के कैलक अधिकृत। हिसुआ टीएस कॉलेज से इंटर के परीक्षा देके एक्के गाड़ी पर लौटी 4 छात्र के हो गए दर्दनाक मौत। वैष्णो देवी यात्रा एहतियातन तौर पर बंद कर देवल गेल। दाऊद नगर में घूस लेत इंजीनियर और कैशियर के पुलिस गिरफ्तार गए। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 24वां दिन है। दोनों एक दूसरा पर कर रहलन है ताबड़तोड़ हमला। श्रीलंका में नयका राष्ट्रपति छापतन श्रीलंका के नयका नोट, काहे से कि देश में उतना पैसा न है जकरा से सैलरी देवल जा सके। जमैका में अंबेडकर के नाम पर बनल सड़क के उद्घाटन राष्ट्रपति रामनाथ कोविंद कैलन। यूक्रेन के राजधानी कीव में फिर से भारतीय दूतावास काम करे लगल। ब्याह के 8वां दिन चाकन बाजार से एगो दुल्हिन जेवर और पैसा लेके फरार हो गए। रोशनगंज थाना क्षेत्र के मगड़िया पुल निर्माण पर 24 घंटा में दोबारा हमला हो गया। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में मुंबई फिर से हारल। हैदराबाद मुंबई के रोमांचक मुकाबला में 3 रन से हरा दिला। दिल्ली में सेना के पहलवान सतेंद्र रेफरी पर कैलन हमला, उनका आजीवन प्रतिबंधित कर दिए गए। पैरा एशियाई खेल कोरोना के चलते स्थगित कर दिया गया। जहां तक मौसम का सवाल है, गर्मी एकदम चरम पर है। बाकी मौसम विभाग सूचना देता है कि कहीं कहीं आसमान में बदरी आवत, आंधी चलत, पानी भी बरस सका है। गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते। चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।